अपना बाइबल के उठाई और कहीं वचन से हम प्यार करेनी। ये हमार शुद्ध रहे के आधार, हमरा जियते रहे के आधार हो। हम अपन ध्यान ही वचन की ओर लगाओ तनी प्रभु यीशु मसीह के नाम में। तारीफ करी जोर से। पहिलका यूहन्ना 5 ओकर 1 आयत से हम पढ़े। जे केहू विश्वास करेला कि यीशु मसीह बाड़न तो वो परमेश्वर से पैदा भइल बा, और जे पैदा करे वाला बाप से प्रेम रखेला तो वो लइको से प्रेम रखेला जो उनका से पैदा भइल बा। जब हमनी के परमेश्वर से प्रेम रखे ली जा और उनकर हुक्म माने नहीं जा, तो यही से हमनी के जाने ली जा कि हमनी के परमेश्वर के लइकन से प्रेम करे नहीं जा। काहे के परमेश्वर के प्रेम ई बा कि हमनी के उनकर हुक्म माने, और उनकर हुक्म मुश्किल नहीं खे। काहे कि जवन कुछ परमेश्वर से पैदा भइल बा वो दुनिया के ऊपर जीत प्राप्त करेला, और वो जीत जौन दुनिया पर जीत प्राप्त करावेला वो हमनी के विश्वास है। पहिलका यूहन्ना 3 ओकर 15 आयत, जे केहू अपना भाई से दुश्मनी रखेला वो खूनी हवे, और तुहन लोग जाने ला जा कि कोनो खूनी में अनंत जीवन ना रहेला। फिर से पढ़ल जाए पहिलका यूहन्ना 5 ओकर 1 से 4 आयत, जे केहू विश्वास करेला कि यीशु मसीह बाड़न वो परमेश्वर से पैदा भइल बा। जे केहू पैदा करे वाला से प्रेम रखेला तो वो लइको से प्रेम रखेला जे ओकरा से पैदा भइल बा। आमीन। 4 आयत में लिखल बा, जे केहू परमेश्वर से उत्पन्न भइल बा, पैदा भइल बा, वो दुनिया के ऊपर जीत प्राप्त करेला। कि परमेश्वर के ठीक मकसद है कि उ रुआ के जीत देवे खातिर अपना लगे बुलावे नहीं। रुआ के मालूम बा कि ना आए जीत वाला जिंदगी, यही से वो कहानी हम तुच्छ लोग के चुन ले बानी, हम बीमार लोग के चुन लेहनी, हम गरीब लोग के चुन लेहनी, हम छोटहन लोग के चुन लेहनी एगो जयवंत जीवन देवे खातिर। और जब रुआ के ई मालूम हो जाए कि ई परमेश्वर के मकसद है कि हम जौनो मर्जी जाति से हैं, जवन मर्जी बैकग्राउंड से हैं, गरीब हैं कि अमीर हैं कि आगे बानी कि पीछे बानी, ऐसे कोनो मतलब नहीं है। परमेश्वर के मर्जी ई बा कि हम एगो जीत वाला एगो जयवंत जीवन जिए, पूरा और ब्याह के जिंदगी में हो, और आत्मिक जीवन में हो, पूरा और धन दौलत की जिंदगी में हो, हर तरह से परमेश्वर के जीत देवे खातिर अपना लेके बुलावले बानी। हालेलुया। और बात ई बा कि उ जीत के पावे के तरीका हमनी के बाइबल बतावेला। अगर हमनी के फ्रिज टीवी खरीदे नहीं जा और हमनी के मालूम नहीं के लेखन चली, एगो किताब ओकरा संगे मिलेला जे में लिखा रहेला उ चली के ना। अगर हमनी के किताब छोड़ के और बैठ के रोत रहल जा के चलत नहीं खे और मालूम नहीं खे चलावे के केगा बा, कहीं में टीवी बनाए वाला के कोनो कसूर नहीं खे, कसूर और बा जाना के पढ़े के नहीं खे और के चलावे के नहीं खे। अब परमेश्वर कहनी जे की हुई विश्वास करेला कि यीशु मसीह बाड़न, यानी जे बपतिस्मा ले चुकल बा, जे परमेश्वर पर विश्वास करेला, कहता नहीं परमेश्वर से पैदा भइल बा। कहीं अपना पड़ोसी के किलो परमेश्वर से पैदा भइल बानी। फिर से कहीं अपना पड़ोसी के, कहीं अगर हुआ के, कहीं पड़ोसी का अगर हुआ के विश्वास बा कि यीशु परमेश्वर हैं, मसीह हैं, कर वह परमेश्वर से पैदा भइल बा। आमीन। अब वो कहानी अगर तू लोग के विश्वास बा कि यीशु मसीह परमेश्वर हैं तो तू लोग परमेश्वर से पैदा भइल बालो। कहनी अगर तू लो ई माने ला जा कि तू लोग परमेश्वर से पैदा भइल बालो तो तू लोग सभे के से प्रेम करवलो जवन परमेश्वर से पैदा भइल बा। यानी तू लोग अपना भाईयन से का करवलो। कहता नहीं अगर तू लोग ये कहलो कि हम अपना बाप से प्रेम करेनी और अपना बाप के दोसर बेटा और बेटियन की नफरत करलो, कहता नहीं तहार लोग में अनंत जीवन नहीं थे। काहे के तू लोग अपना भाईयन से का करे ला जा, दुश्मनी करे लो। पहिलका यूहन्ना 3 ओकर 15 के पढ़ल जाए, जे के हु अपना भाई से दुश्मनी रखेला वो खूनी हवे, वो खूनी हवे, वो हत्यारा है, वो कातिल हवे। जे लखन 302 के धारा लागेला ना कत्ल करे वाला, कहते नहीं खूनी हवे। अगर तू लोग अपना भाई से नफरत करे लो, दुश्मनी करे लो, ओकर गोड़ घींचे लो, कहता नहीं तू लोगो खूनी हवलो, और ये वो खूनी में अनंत जीवन कब्बो भी ना रहेला। अब पहिलका यूहन्ना 5 ओकर 2 में लिखल बा, जब हमनी के परमेश्वर से प्रेम रख ली जाता, उनकर हुक्म के माने ली जा, और यही से हमनी के जाने ली जा कि हमनी के परमेश्वर के लइकन से प्रेम रखे ली जा।
वो कहले अगर तू लोग कहलो कि हमनी के परमेश्वर से प्रेम करे नहीं जा, तो वो कहले अगर तू लोग परमेश्वर से प्रेम करे लो तो तू लोग उनकर हुक्म के का कर बलो, मन बलो। और यू कहले कि यही से तो हमनी के जाने नहीं सन कि तू लोग कि हमनी के परमेश्वर के संतानन से का करें सन, प्रेम करें सन। कहता अगर के वो ई कहे कि हम अपना बाप से प्यार करें नहीं और ये अपना भाइयन से नफरत करे, तो वो अपना बाप से असल प्यार ना करेला। परमेश्वर कहनी अगर तू लोग अपना भाई से दुश्मनी रखे लो तो तू लोग खूनी हवलो। वो ई ना कहनी कि तहार में कमी बा, या तू लोग जरे वाला आदमी हवलो, या तू लोग में तहार लोग में कमी बा। वो कहनी कमी में नहीं के कुछ, तू लोग खूनी हवलो, तू लोग कातिल हवलो। और ये कौनो खूनी में हमेशा रहे वाला जीवन ना रहेला। और आगे वो कहलन काहे कि परमेश्वर से प्रेम रखल ई बात कि हमने उनकर हुक्म के मानी, और ये उनकर हुक्म मुश्किल नहीं थे। काहे कि जवन कुछ परमेश्वर से पैदा भइल बा, जे के वो परमेश्वर से पैदा भइल बा, वो दुनिया के ऊपर जीत प्राप्त करेला। और वो जीत जो दुनिया पर हमने के जीत प्राप्त करावेला वो हमने के विश्वास है। अब वो कहलन अंग्रेजी में, For whatsoever is born of God overcometh the world। जे के परमेश्वर से पैदा भइल बा वो दुनिया के ऊपर जीत प्राप्त करेला। दिक्कत कहवा बा, अरे वह चाहे जानत होखी चाहे ना जानत होखी, लेकिन शैतान ही वचन के जानता। अरे वह के मालूम बा, वही वचन के जानता। यही से जब यीशु मसीह के लगे और ओकरा मालूम रहे कि हम यीशु मसीह के लगे आके यहींगा कुछ ना कहे, हम इनके यहींगा नहीं भरमा सकत काहे कि इनका वचन के जानकारी बा। वो यीशु मसीह के आके कहलस अगर तू परमेश्वर के लइका होवा, तू अपने आप के ही चर्च के ही भवन के ऊपर से नीचे गिर जा, अपने मने जैसे गिरा जा अपने आप के, तो ताहरा वचन में लिखल बा तारा बाप के कि दू तो यह संतान के संभाल लिए। और ये परमेश्वर जे वचन जानत रहनी वो कहनी शैतान इहो लिखल बा कि तू अपना परमेश्वर और प्रभु की कबो भी परीक्षा मत कर। जब पौलुस के हाथ में सांप डसले रहे तब पौलुस सांप से अजुरात ना रहे, वो जंगल में जाके कोबरा ना पकड़ते रहे कि देखिए कौन सांप हमरा के काटता। बाइबल कहला वो आगे बारे खातिर लकड़ी भी तोड़त रहे और ये अचानक सांप ओकरा के काट लेला, सब कुछ ना भइल। वो शैतान के लगे ना गए। शैतान अगर वो लगे आवता तो परमेश्वर वाक्य बचाए, लेकिन खुदे शैतान के लगे मत जाए। ये बात परमेश्वर के मालूम रहे और ये बाइबल कहला यीशु मसीह कहनी लिखल बा शैतान की तू कबो प्रभु अपना परमेश्वर के परीक्षा मत कर। एकर मतलब का कि अगर वह वचन नहीं जानत तो शैतान यह वचन के उपयोग और खिलाफ में करेला। और ये बाइबल कहला जे कि परमेश्वर से पैदा भइल बा, जन्मल, उगल, वो दुनिया के ऊपर का प्राप्त करेला, जीत प्राप्त करेला। ये दुनिया के ऊपर का प्राप्त करेला, जीत। अंग्रेजी में लिखल बा ओवरकम। अब ओवरकम शब्द जब यूनानी भाषा में लिखल गए ओकर मतलब हमने के पढ़ल जाए अपना स्क्रीन के ऊपर। ओकर मतलब है निकाव। निकाव के मतलब सबड्यू। ओवरकम, प्रिवेल, गेट द विक्ट्री। और निकाव शब्द निकलल नाइक शब्द से। नाइक के मतलब है मीन्स ऑफ सक्सेस, विक्ट्री। परमेश्वर कहनी अगर जब हमनी के बात के जानकारी ना होला के वचन में ही हमनी के जीत बा, हमनी के अगर वचन के ना जानल जाई, ना समझल जाई तो हमनी के जीत प्राप्त ना कर सकेनी। काहे कि आज लोग ई नहीं जानत कि परमेश्वर कहनी अगर तू लो हमरा से पैदा भइल बाड़लो तो तू लो दुनिया पर का प्राप्त कर बलो, जीत, जय पाजे बलो। शैतान तहार लोग के ऊपर हमला करी तहार लोग के पैसा पर, तू लो जीत जय बलो। तहार लोग के शरीर पर अटैक करी तू लोग जय पैबलो। तहार लोग के बियाह में कर सकेला, जय पैबलो। तहार लोग के घर द्वार पर कर सकेला, तो हो लोगन के हरा ना पाई, तो लोग हमेशा जीत जय बलो। हर टाइम 100 में से 100 हाली रोलो जीते परमेश्वर कहनी तू लोग इस संसार के ऊपर धरल्ले से जीत प्राप्त कर बलो। लेकिन कहता नहीं हमार तरीका बा, उनकर एगो तरीका बा, उनकर एगो तरीका परमेश्वर निशानी देहनी। कहता नहीं जे के वो हमरा से पैदा भइल बा वो दुनिया के ऊपर का प्राप्त करी, जीत प्राप्त करी। आज 17 जनवरी हनु 17 हनु आज हमार सगाई भई रहे। हाँ अब सुनी ध्यान से, 5 जनवरी हमार जन्मदिन रहे जन्मदिन। हमारा जन्मदिन के दिन हमरा मालूम ना रहे कि हमार शादी के सगाई इहे 17 तारीख के हो जाई। कौन लड़की हुई कुछ पता ना रहे, सोच सके नहीं। अब 9 साल 10 साल तक हम मिनिस्ट्री में वफादारी के साथ चल रहनी और वो कहले रहनी जे वफादार होखी वो वारिस भी होखी। 5 जनवरी के हमरा के
इतना मालूम रहे कि हमरा अब इहे साल बियाह करे के पवित्र आत्मा के निर्देश भाई, काहे कि हमरा ही लागत रहे कि हम बियाह ना करें, काहे कि हमके सेवा करे में रुकावट ना आवे, हमार सेवा कइल ऐसा ना हो कि रुक जाए, हम ज्यादा काम करल चाहता नहीं। लेकिन पवित्र आत्मा कहलन काम ढेर होके करते बियाह करबे करो दिक्कत, अपन फैसला सब बात के छोड़, पहले बस हमार बात सुन। और इरुआ के उस सब कहानी मालूम बा कि फोटो मंगौनी, बस हिन के देखा। ओकरा बाद 16 जनवरी के तय हो गई, 17 के जौना दिन तय भइल ओकरा अगले दिन सगाई। और हम अपनी गवाही देते रही, एगो बहुते बड़ वकील होन उनके, कि सगाई के बाद जब हमनी के बैठे रहनी सा तब ये बात चलत रहे, अच्छा हम है जात के हई, तू कौन ना, हम है जात हई। बियाह तय होला के बाद घर ना देखनी, कुछो ना देखनी, और हम रउआ के दावा कर सकेनी हमार बियाह के जिंदगी की जैसन केहू की जिंदगी ना होके। हम सही कहता नहीं, जब परमेश्वर रउआ के आत्मा में चलावे नहीं, रउआ के जात मिलाव के जरूरत ना पड़ेला। तब वो कहत रहली, अच्छा हम कहाँ से आई, हम यही एगो अरुणा खत्री हो लो इससे, अच्छा तू हम रविदासी बिरादरी से, अच्छा हमारे घर ई गांव में, अच्छा हमारी गांव में। बियाह तय होला के बाद बात करता नहीं, पहले के ना। जब हमने के शरीर में चले सो, अच्छा जात मिले के, अच्छा पैसा मिले के चाहिए, अच्छा सब कुछ मिले के चाहिए। बाद में चाहे धापड़ पनीर की रोटी भी हर रोज पाको, काहे अगर हमने के आत्मा में चलम सब, वो कौन अगर तू हमरा से पैदा होगा, तू हर चीज पर जीत हासिल कर लेबा, तारा जिंदगी का हर एक संघर्ष जीत में बदल दी। अगर तू कामना से पैदा हुआ हमरा से, अब परमेश्वर कहनी अगर तू हमरा से पैदा भइल बड़ा तो ओकर एगो निशानी होके तू उस सब के उससे प्रेम करबा जे हमरा से पैदा भइल बा। अगर तारा में ये बात नहीं खे तो तू झूठा हुआ, कातिल हुआ, तू खूनी हुआ। रेवा जानता नहीं स्वर्ग पूरा अचरज होके, काहे कि जवन लोग के रेवा स्टेज पर देखे नहीं ओइजा वो लोग ना रही। बहुते लोग जे लोग के रेवा बड़े बड़े स्टेज पर देखे नहीं ओइजा ना होइलो, और रेवा हैरान होके ये के ना हो गए, भाई फलानवा तो नहीं खे ओइजा रहत रहे, और रेवा के मालूम हो कि स्वर्ग में हिले नहीं खे। सामने से हालेलुया कह के प्रवचन दिहल, चाहे मिनिस्ट्री करल, चाहे गावल, चाहे बैठल, चाहे विश्वासी बनल, चाहे वॉलंटियर बनल, की बात सिर्फ स्वर्ग ना जानी जब तक वो अंदर से अपना भाई से प्रेम ना करेंगे। और ये आज ही जीत में लोग फेल हो चुकल बा, टोटल फेल। और ये परमेश्वर का कहता नहीं, और ये नुकसान के करबा, नुकसान ओकर ना जेकरा से नफरत कर जाता, वो हमेशा रेवा के बढ़ते मिली। नुकसान ओकर बा जे नफरत करता, काहे कि परमेश्वर कहनी फिर तो हम लोग में अनंत जीवन ना रही। जब वो अपना बरकत में रही ओकरा तरह तरह के रुकावट मिली। अच्छा हाँ, अगर हई रहित ना तो हई काम कर दिल जाइत, अगर ऐसा रहित ना तो सब हो जाइत काम। अपना परिवार में, अपना जिंदगी में, अपना अगल बगल ओकरा कबो वो छुटकारा, वो आशीष, वो बहाव कबो ना मिलेला जवना के वो उम्मीद रखेला परमेश्वर से कि ऐसा हमारा जिंदगी में हो। चाहे हमारा परिवार में होके, चाहे हमारा पैसा में होके, चाहे हमारा चर्च में हो, ओके कबो ऐसा ना मिलेला। काहे कि अनंत जीवन, हमेशा की जिंदगी जौन खाली स्वर्ग से शुरू ना होला, जौना दिन रेवा मसीह में आवनी तब से शुरू होला। पूरा और बरकत में बढ़ेला, और देह में बढ़ेला, पूरा और परिवार में बढ़ेला, पूरा और मानसिक जीवन में बढ़ेला, आत्मिक जीवन में बढ़ेला। और जब वो और जिंदगी में बढ़ल शुरू होला, और जिंदगी में जिंदगी बढ़ेला, रुआ जिए लागी नहीं, अपना हर एक पहलू में, अपना हर एक चीज में जिए लागी नहीं। और जब बे रुआ ईर्षा करे नहीं, नफरत करे नहीं, वो रुआ ना जाने नहीं, वो चीज गायब हो जाला। रुआ दुनिया के सामने उहे रहे नहीं, और हुलिया चेंज ना होला, लेकिन और आत्मिक पोजीशन जौन बा बदल जाला। फिर से पढ़ल जे एक रखे पहिल का यूहन्ना 5, जे केहू विश्वास करेला कि यीशु मसीह बाड़न त ऊ परमेश्वर से पैदा भइल बा, और जे पैदा करे वाला से प्रेम करेला
वो लइको से प्रेम करेला जे ओकरा से पैदा भइल बा, यानी जे कि परमेश्वर से प्रेम रखेला वो लइको से प्रेम रखेला जे परमेश्वर से पैदा भइल बावे। जब हमनी के परमेश्वर से प्रेम करे ली जाता उनकर हुक्म के माने नहीं जा, और यही से हमनी के जाने नहीं जा कि हमनी के परमेश्वर के लइकन से प्रेम करे ली जा। परमेश्वर कहनी अगर तू लोग भी अपना प्रेम करे वाला से प्रेम कर लो, जे तहार लोग से प्यार ना करेला उन से नफरत करल, तहार लोग में और दोसर जातियन में हम कोनो फर्क ना समझेनी। आज बढ़हन बढ़हन बात करे से ठीक बा कि कलीसिया अपन आधारिक में चले, एगो मकान पर बढ़िया से बढ़िया पेंट, बढ़िया से बढ़िया ईटा सरिया, बढ़िया फर्नीचर, बढ़िया सीलिंग लगा के अगर ओकर नेव कमजोर छोड़ देवलो तो एक दिन उल्टा और इस शर्मिंदगी होखी, काहे कि लोग कही कि का बढ़िया से बढ़िया सामान लागल लेकिन मकान ढह गई। इससे अच्छा ये बात कि लोग के परवाह ना करते हुए अपन नेव मजबूत करी लो, चाहे वो घर तनी देरी में बने, मुश्किल में बने, लेकिन जब वो बन जाए तो वो हमेशा कति घर हो। और ये इसने करे खातिर प्रभु रुआ के अपना लगे बुलौले बने। परमेश्वर कहनी अगर तू लो हमरा से प्यार कर बलो तो हमरा से जे जन्मल बा तू लो ओकरो से प्यार करो, चाहे वो तहार लोग के साथे ओइसने विश्वास नहीं खे बाटत तब वो ओकर डॉक्ट्रिन तनी अलगे होके तब वो अगर पूरेवल उसे रेवल साथे सहमत नहीं खे तब वो, लेकिन कहतनी अगर तू लोग दुश्मनी रखे लो तू लोग एगो खूनी हो बोलो। परमेश्वर तहार लोग एगो खूनी के नजर से देखेनी। आज प्रॉब्लम बतावा कावा चर्च में, आज प्रॉब्लम ही बा कि जब एगो पापी चर्च में आवेला और छाती पीट के रो के कहेला खुदावन हम पापी हैं, और ये लिखल बा चुंगी, एगो आदमी आवेला और कहेला परमेश्वर हई चुंगी ले वाला जोन कहता नु हम पापी हैं, हम एकरा से ठीके बानी। हमनी के प्रार्थना करे निसन मालूम बा, हमनी के प्रार्थना वाला है जा मालूम है दान कितना देनी सो, और ये परमेश्वर कहनी हौ धर्मी और ये तू पापी। हमनी के जितना मर्जी अच्छा काम कर ली सो, जब तक हमनी के मास्टर हमनी के कॉपी चेक करके वही पर गुड ना लिख दी हन तबले वो दुविधा लागा रहे हाँ कि ना। हमनी के जितना मर्जी ठीक करी सो, जब तक हमनी के मास्टर वेरी गुड लिखल लिखत वो के पास नहीं करत तबले वो पास ना कहे। आज जब हमनी के नेव भुला जानी सन और बढ़हन बढ़हन बात कर शुरू करनी सो, आखिर में शर्मिंदगी कुर्सी पर बैठ के वो लोग इंतजार कर रहा बा, लोग के मालूम नहीं थे काहे कि हो की काहे कि अनंत जीवन कौन खूनी में ना रहला, उस जिंदगी ना रह जाला जौन राउर हड्डी में बहे, उस जिंदगी ना रह जाला जौन राउर पैसा में बहे के बा, राउर जिंदगी में परिवार में बहे बा, उस जिंदगी ना रही राउर जिंदगी में अगर वह दुश्मनी रखें तो। हालेलुया। अब हमनी के पढ़ल जाई प्रकाशित वाक्य अध्याय 3 करे कैसा है, जे जीत पाई ओकरा के हम अपना समझे सिंहासन पर बैठाई, काहे से कि हम जीत पा के अपना बाप के साथ उनका सिंहासन पर बैठल बने। फिर से कहीं जे जीत पावे, एकर मतलब ये है कि प्रकाशित वाक्य एगो ऐसन किताब है जवना के रहुआ मान नहीं खी सकत पूरा, काहे कि ये एगो भविष्यवाणी की किताब है। ये जौन होखे के बाद ये खाली पढ़ले से रहुआ के आशीष मिलेला, खाली बोलले से रहुआ के आशीष मिलेला, खाली देखले से आशीष रहुआ के बाइबल कहेला कि रहुआ के मिलेला। जब रहुआ ये वचन पढ़नी हो सही में रहुआ आशीषित हो रहल बानी, खाली पढ़ले से। ये किताब के खासियत है वो कहनी जे जीत पावे, एकर मतलब ये एगो चॉइस, ये एगो चुनाव है जौन रहुआ के करे के बा। परमेश्वर ई न कहनी जेकरा के हम जीतें, परमेश्वर कहनी जे के हुई जीत पावे ओकरा के हम अपना सिंहासन पर बैठाए, जे लखन हम जीत पाके अपना बाप के सिंहासन पर बैठ गए बने। जब रहुआ वचन पर चलेनी, अपना भाइयों से प्रेम करेनी, रहुआ अपन ध्यान लगा के चलेनी, परमेश्वर और जिंदगी में रहुआ के ऐसा अनुग्रह देनी, ऐसा रहुआ के एगो ढाल और अगल बगल में ऐसे वो कवच एगो कवच देवेनी, रहुआ के डिवाइन ईश्वरीय तरीका से वो चलावे नी और अगुवाई करेनी। जब रहुआ के कुछ नहीं सुना तब वो और कदम सही रीति के साथ चलेला और वही जन पहुंचेला जहां परमेश्वर चाहत। इस सगरी कॉन्फिडेंस, इस सगरी विश्वास रहुआ एकरा के अपने जिंदगी में व्यक्तिगत भी
देख सके नहीं हकीकत में पूरा हो अगर हमने के उनकरा वचन पचली संत। हालेलुया। और जब और अगुवाई करेनी, जब परमेश्वर और ईश्वरीय रीति से और अगुवाई करेनी और समझ उनका संग मैच ना करेला, गिदोन के लागत रहे हमरा और ही लोग चाहिए, हमरा और ही लोग चाहिए ये बड़हन काम करे खातिर। परमेश्वर कनी ना, हई 1000 लोग में से तोरा तन के सैकड़ा में लोग चाहिए जवन चपड़ चपड़ पानी पियो करके साथे ले जो। काहे के लड़ाई के कर यहोवा के, संग्राम के कर यहोवा के, वो अपन महिमा के हो दूसरा के नहीं देवे के चाह। हालेलुया। वो अपन महिमा के हो के ना देनी, वो अपन शोभा अगर हम ही बात कहतनी अगर वह इस्तेमाल हो रहा बानी परमेश्वर खातिर, वह कोनो भी चीज खातिर, कोनो भी डिपार्टमेंट में, कोनो भी काम खातिर कबो घमंड मत करे। काहे के परमेश्वर के लगे रवा से बढ़िया आदमी मौजूद बा उहे जगह पर, और जैसे रवा घमंड करे रवा से बढ़िया आदमी उला खड़ा कर दे। और जब हमने के बात के पहचान लेनी सन कि हमने के कुछ कर कनी सन, अगर हमने के कुछ बोतनी सन, प्रार्थना करतनी सन, कुछ कर कनी सन परमेश्वर के राज्य खातिर, तो राउर आशीष हो। काहे के जब वो जितावे पावे नहीं तो उनका 1000 गुना चाहिए, उतनिए भर के इस्तेमाल करके बढ़हन से ना हरा सकेंगे। और ये हमने के बाइबल में देख ले बानी सब। आज अगर वह परमेश्वर के हाथ के पहचान ली और जवन कुछ रवा अपना जिंदगी में फैसला करी, अगर वही में रवा परमेश्वर के सामने रह के करता नहीं, रवा कब्बो फेल नहीं हो सकता। अपना जिंदगी के राउर सबसे बढ़हन निराशा जाओना मेरे वो कि विश्वास बा कि यीशु मसीह परमेश्वर है, हम जानता नहीं वो बढ़हन काम करे नहीं, हम जानता नहीं, लेकिन हमरा के ये निराशा से वो निकाल नहीं सकत। हम रुआ के विश्वास दिलाओ तनी कि जब राउर जिंदगी के सबसे कठिन समय होखी और रुआ के लागी कुछ नहीं खे, लेकिन तब वो परमेश्वर में बना रहे, एगो रात लागी परमेश्वर के सब कुछ बदले खातिर। और हम ही पढ़ल पढ़ावल कुछ नहीं किस ना हम रुआ के अपन जीवन बताओ तनी, एगो रात खत्म, एक दिन लागी उनका के सगरी वातावरण बदले खातिर। जब रुआ खातिर खड़ा हो जनता, अब दिक्कत ई बा आज के जे विश्वासी बा वो परमेश्वर के हाथ के पहचान नहीं खे पावत। के लखन यूसुफ के पोती पर की मेहरारू कहती आवा हमरा संगे सुता, काहे कि वो चतुर रहे और वो पता बा का कहलस, परमेश्वर हमरा के देख रहल बानी, तोर मरद सब कुछ हमरा हाथ में कह देले बा, गेहूं धान सब कुछ तोरा घर के प्रॉपर्टी। अब हमार विवेक बाइबल में कहीं ना लिखा रहा है कि तू बेविचार ना करता, वचन ना ही रहे, कहता कि हमार विवेक ही कहता कि गलत काम बा। बाइबल में कहा लिखल बा अफीम मत खालो, लिखल बा कहीं तो का अफीम खाइल सही बा। ओ बरा ना लिखा रहा है कि व्यभिचार मत कर, लेकिन ओकरा मालूम रहे कि व्यभिचार कइल पाप है। बाइबल में कहे नहीं लिखल सिगरेट मत पिए लो, सिगरेट तो अबैल बनू ई इंसान की ई कुकरम हो कर ओ बनौलस। एकर मतलब ई ना कि हमके खाई सब पी सो, कि बाइबल में एगो कॉन्शियंस दिहल, एगो विवेक दिहल गए, कहता कि हमार विवेक ही कह रहल बा कि जौन परमेश्वर हमरा के आशीष दिले बनी जाओ ना घर में, वो घर के साथे हम ऐसा काम ना करे। ओकर विवेक ओकर के प्रधानमंत्री की कुर्सी पर ले गए। आज दिक्कत ही बा इंसान ही चीज भुला जाला कि ओकर रूट का है, ओकर आशीष का है। और तब परमेश्वर होके असफलता के रास्ता पर चलावनी कुछ महीना साल ताकि वो समझे और सीखे वो का गवौलस। अगर वह नबूकदनेस्सर के देखी, वो एगो ऐसा राजा रहे जौन तकरीबन पूरा दुनिया पर राज कर ले रहे, जौना पर राज ना रहे ओकरा संग संधि रहे। और वो दर्शन देखलस कि एगो बढ़न पेड़ बा जौना के शाखा बा जाना पर पक्षी बसेरा करे लसन, और एगो आसमान से स्वर्गदूत आइल कहले से कि काट दलो ओकर डारी चितार दलो, लेकिन जड़ रखले रहिए लो। वो कहलस कि हमरा बढ़न सपना आइल बा। और ये जब बात भइल तो ओके परमेश्वर के जन एगो बतौलन कि सपना के अर्थ ई बा कि हेना हेना तोरा साथे होकी, तू घास चरबे थे पागल हो जेबे, 3.5 साल यानी 7 काल ऐसे तोरा साथे होकी, लेकिन अगर ते पाप छोड़ दे और ये परमेश्वर के पहचान ले तब परमेश्वर अपन मन बदल सकिन। और ये बाइबल कहला एक दिन वो अपना भवन में टहलत रहे और ये बड़हन भवन और ये सब तरफ देख के कहता हई सगरी कुछ का हम अपना ताकत से नहीं कमैले। और ये ऊपर से सुनाई देता राज्य तोरा हाथ से निकल गए,
ओकरा मेंटली अपसेट के दौरा पड़ता, घास चरता, बैल के संग रहता, नोह बढ़ गल, केस बढ़ जाता। और ये 3.5 साल बाद परमेश्वर 2 सेकेंड खाती आंख और बुद्धि खोलता नहीं, और ये आसमान की ओर देख के कहता, परमेश्वर रुवे राज देनी और रुवे वापस ले लेनी। और ये बाइबल कहला जब वो मुंह से कहलस, दुष्ट आत्मा ओकरा के छोड़ के चल गई। और ये ठीक होता, अपना सिंहासन पर बैठ के और ये लोग के बतावता कि चाहे तू लोग ऊंचाई पर हलो चाहे नीचाई पर हल, हर जगह हर टाइम परमेश्वर के हाथ के पहचान लो अपने जिंदगी में। अगर तू लोग ना पहचान बलो, अगर वो बड़हन निराशा के गरहा में अगर यूसुफ ना पहचान ले रहे, तब प्रधानमंत्री तक ना पहुंची, वो कुर्सी तक ना पहुंची। और ये अगर नबूकदनेस्सर ऊंचाई तक परमेश्वर के पहचान ली, तो बैलन खानी 3.5 साल तक घास ना खाए तो पागल बन के ना रहे। परमेश्वर रुआ के मौका देहनी काम करे के, रुआ चोरी कल शुरू कर दी, रुआ के पैसा के काम देहनी, रुआ चोरी कर दे, कोनो काम देहनी, रुआ कमीशन खा लेनी, चोरी कर लेनी। ना ना ना, ये एगो शराफ के बुलावा दिहल, ई परमेश्वर के जवाब दिहल कि हम तहरा दिहल काम के अब यूज करतनी, गाड़ी देतनी। जब हमनी के परमेश्वर के गाड़ी दिहल दी, जिंदगी नरक बन जाला। हालेलुया। और ये अगर हमनी के पहचान के अपन विवेक जिंदा रखे सो, तब बहुते मुसीबत से हमनी के बच सकेनी। परमेश्वर कहनी अगर तू अपना भाई से दुश्मनी करे तो ते खूनी होवे, और ये कौनो खूनी में अनंत जीवन ना रहेला। कहतनी अगर तू ओकरो से प्रेम कर जोन हमरा से पैदा भइल बा, ते जीत जेबे, तू जयवंत होखबे, जीत प्राप्त कर लेबे, वश में कर लेबे, सफलता पा जेबे, प्रभुता हो जाई ई दुनिया के ऊपर। हर वो चीज जो दुनिया में बा वो जीत प्राप्त करे। परमेश्वर के पहचानी अपना जिंदगी में, अपना कॉन्शियंस के, अपना मन के, अपना विवेक के जिंदा रखिए, अपना अंदर वाले आदमी के बात के सुनी। हालेलुया। अपना हाथ के उठाएं, धन्यवाद यीशु। अपना हाथ के उठाएं परमेश्वर के साथ वफादारी खाती, अपना गुनाह से क्षमा मांगी, माफी मांगी, क्लीन लाइफ मांगी, साफ जिंदगी, क्लीन जिंदगी, कॉन्शियंस अपना जिंदा परमेश्वर के कहीं क्यों करी, अपना गुनाह के क्षमा मांगी। काहे के बाइबल इसने कहला कि जब पाप आवेला, जब हमनी के विवेक से ना चले निसंत शर्मिंदगी हमनी के पीछा करेला। परमेश्वर के कहीं, परमेश्वर हमरा के हर एक शर्मिंदगी से बचाई, हमरा के जीत दी। परमेश्वर हम अपना भाई से प्रेम करतनी, हम अपना विवेक के अनुसार चलतनी। हिलाई अपना हाथ कर मांगी परमेश्वर से, आज अनुग्रह है जब मौजूद बा, वफादारी के, अभिषेक के और अनुग्रह के मांगी। जब वो परमेश्वर के दास भोजपुरी में परमेश्वर के गैरा भेदन के बतावेनी, तो समय से भोजपुरी टीचिंग के सुने खातिर और ये अपना आत्मिक जिंदगी में उन्नति करे खातिर सब्सक्राइब करी हमने के यूट्यूब चैनल के और ये घंटी दबाएं, ताकि समय से रउआ के नोटिफिकेशन मिल सके। परमेश्वर वालों के आशीष दी।